सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। शादी जो मौको हकीकत में आहे सामाजिक बंधन, ब्लड रिलेशन है, सामाजिक बंधन है। लेकिन उनमें शक्ति, रहमत, आशीष एतरी भरियल आहे जेको सामाजिक के फेरे करे ब्लड रिलेशन में बदलाए छॾींदो, रत जे खून में आणे छॾींदो आहे। तंहिंजे करे जेको एतिरो मज़बूत हुजे, जेको ख़तमु थिए ई न, उहो रिश्तो पैदा करण वारो एॾो बंधन हुजे, असांखे प्यार ऐं मोहबत सां हलायूं, बहितर अंदाज़ सां संवारे करे हलूं। ऐं उनजे लाइ थोरो सिर्फ़ु पंहिंजो पाण खे सम्झणो पवंदो आहे, संभालणो पवंदो आहे, थोरो अमल करणो पवंदो आहे, एॾो वॾी ॻाल्हि कोन्हे हूंदी। ऐं जेतिरो बहितर थींदा उहो ख़ुशी खुशहाली, घर जो बहितर माहौल, समाज में इज़त मान, मालिक जी रहमत, आसीस के साईं जी कृपा, उहे सभु असांजे हिसे में ईंदियूं नहीं। हक़ीक़त में एतिरी चङाई कोन कंदा आहियूं जेतिरी असांखे रहमत मिलंदी आहे। ऐं ग़लति चीज़ में असांखे हक़ीक़त में एतिरो घणो कुझु हथ न ईंदो आहे जेतिरो असां घणो कुझु विञाईंदा आहियूं। ग़लति तरीक़नि में हक़ीक़त में असांखे हथ एतिरो कुझु बि न ईंदो आहे। भई थोड़ा ग़लति तरीक़ा, ग़लति अंदाज़ अपनाईंदासीं, भई सभु पाण परेशान थींदासीं, ॿार परेशान कंदासीं, घर परिवार परेशान कंदासीं, समाज परेशान कंदासीं, सभिनी सां ग़लति व्यवहार कंदासीं, जाॾो काॾो इज़त वेंदी, कोई चङी नज़र सां न ॾिसंदो। हक़ीक़त में जेतिरो कुझु विञाईंदा आहियूं एतिरो कुझु हथ थोड़े ईंदो आहे। ऐं बहितरी में एतिरो कुझु ॾींदा कोन्ह जेतिरो घणो कुझु मिलंदो आहे। भाग, नसीब, क़िस्मत, रहमत, घर परिवार, समाज, माहौल, इज़त, अलाए छा छा मिलंदो आहे। ॿई जहान अलाए केतिरो कुझु मिली वेंदो आहे। तंहिंजे करे सचे साईं जे बचननि खे साम्हूं रखी असां थोरो कुझु ग़लति छॾे करे घणो कुझु चङो बि थी सघंदा। ऐं थोरा चङा बणिजी करे असां सभु कुझु पाए सघंदा आहियूं, सभु कुझु यादि करे सघंदा आहियूं। सो अॼु जे प्यार भरे अवसर ते उन सचे सतगुरु दर, उन ईश्वर दर इहा ई अल्तजा अरदास है वेंदी त पाण सभिनी खे अहिड़ी सुमत ऐं रहमत बख़्शे जो उन सचे साईं जे वचननि खे साम्हूं रखी सदाई पंहिंजो पाण खे अहिड़ो संवारियूं जो उनजी रहमत खे पाए समाज, माहौल, संसार उन सचे साईं जी रहमत नाम ध्यान के पाए असां हित बि ख़ुशि रहूं, हुत बि ख़ुशि रहूं ऐं पंहिंजे ॿारनि खे अहिड़ो बणायूं जो सदाई ख़ुशबा आबाद हुजनि, सदाई रहमत सां भरियल।